संगवारी हो, आप मन सोचत हो अत्ता रात में हमन का करत हन, तो हमन जात हन अमरकंटक घूमे बर। और बीच रास्ता में हम लोग को भुर्री बरते हुए दिख गया गाइस, तो हम आ गए आगी तापने के लिए यहाँ पे। ठंडी के कारण सबके हालत खराब हो गई, तो मैं पिलाए हूँ सब झन ला गर्मा गर्म चाय। फिर हमन आ गए सोनमुड़ा, जहाँ बोले जाथे कि सूर्य उदय के नजारा बहुत ही सुंदर दिखथे यहाँ से। लेकिन अगर किस्मत खराब होथे ना गाइस, त ऊँट के ऊपर बैठे व्यक्ति ला भी कुकुर चाब देथे। वही होइस हमर मन संग भी। ओ दिन रहिसे बहुत ज्यादा बदली, ओकर वजह से हमन नहीं देख पाए सूर्य उदय। आज सूरज भगवान नहीं निकले, तेकर सेती हमन ला लागत रहिस बहुत जोर से गर्मी। फिर हमन आगे दर्शन करे बर माँ नर्मदा के उद्गम स्थल। और यहाँ के हमन ला मिलिस हे कांति के छोटे बहिनी शांति। बोले जाथे कि यहीं से ही माँ नर्मदा के उद्गम हो हे, तो आप मन देख सकत हो यही वो कुंड है। और ये है वो चमत्कारी हाथी जो पाप पुण्य के निर्धारण करथे। अगर आप पाप नहीं करे हो तो यहाँ से आसानी से बुलक जहू, जैसे कि मैं बुलक गया हूँ। और जिन व्यक्ति ह यहाँ से नहीं बुलक पाए तो आगे आप मन खुद समझदार हो संगवारी हो। यहाँ से बुलके के बाद मोला दिखिस ये अद्भुत दृश्य। ये कुंड बहुत ही साफ सुथरा अउ सुंदर रहिस हे संगवारी हो। फिर हमन अपन बचपन के याद ला ताजा करे बर छपवाए हन ये वाला मेहंदी। त कौन कौन ये वाला मेहंदी छपवाए, कमेंट करके जरूर बताहू। तो अब हमन निकल गए हन कपिल धारा ला देखे बर। अउ यहाँ आके मोला मिलिस हवा हवाई दीदी के पंखा। अउ ये नकली तलवार ला पकड़ के अपन आप ला झांसी के रानी समझत रहिस। अउ हमन कामयाबी के सीढ़ी चढ़े के उम्र में झरना देखे बर नीचे उतरत हन। कोई बात नहीं, यहाँ के नजारा देख के बहुत अच्छा लगिस संगवारी हो। खाना खा के जाहू, हाँ।